तो दादा अपना नाम हाँ असीम पात्र अपनार बाड़ी कोथाय मधुपुर ओटा कौन माने जेलाते पड़छे पश्चिम मेदिनीपुर ना झाड़ग्राम अच्छा झाड़ग्राम तो एटा माने कबे थेके माने शुरू होयेछिलो आर कि हाँ आज थेके प्राय कत बछर तो के तबन आपे जहाँ हाना धारे को पूजा उनी कानाई मारांग बुरु मारांग बुरु ना पूजा और जहाँ सरो उनी को पूजा उनी लातार कानाई सरो कानाई कड़ा गिद्र और सरो कुड़ी गिद्र तो उनकिन किकिन ना नितुम तेगे नवा बुरु रेना नितुम तो होय कना कानाई सरो तेना दिन रे ना ब्लॉग रे आपे सनम कोगे सगुन दराम तो सेतारों हाँ बेरेद करते के एकदम टोपो टोपो करते एकदम रेडी हुई करना तो रेडी करना माने बुझ दड़े कान गया पे चला हुई होना जहाँ से तो हाँ सादा गामछा में ना होटल में झुलू हुई करना तो आड़ी के गर्म गया तो माजा संजय जखन उद्गिर हम नाते जदो हाँ हाँ नुकिन तो नोटा मेना खिना नुकिन नुकिन तहन करना तो चला हुई होना बुरु बंगा एकदम सिलदे जहाँ बुरु बंगा तो अंडे बुरु बंगा के चला हुई होना तो देखी आड़ी लहाते चलाव खना और बांग चला हुई करना तो हाँ निधा चलान सरमा सुजुक बन जाम लेदा प्लान तहालन गया तो निधा फाइनली चला हुई करना का कोड़ा को गेले चला करना गोटा सात आठ जन लेखा तो देखी चलाका एन्जॉय हुई करना और आड़ी के सितुंग कदाय और लिया को तो बुरु बंगार तो दागा तो सरकम दो इदी दो बांग हुई करना शुद्ध रेनकोट के मेना और चे बनू और बैग मेना बोतल को कारण जखन दे समय से प्रचुर गरमा आड़ी के गरम और इनके खेद सूतम जामा हर हो गेंजी और लातार तो सूट रहा हम तो दरकार हाफ पैंट के दज हो कारण माने भागे काटी भागे बुझे आ कि और चेतन शरबत दाग को चेक को मेना खन तो दाग इदी अब हाँ दागू जेहेतु अंत कष्ट दाग को रखा कदा से माने टीनते भूरिए को रखा बाखो उन बुरु चेतान हाँ और हाँ लेबू दाग को आखिरी को रूम हाँ एमनी दा तो बांग माने शरबत दाग को आखिरी तो अनागे अने टीनते पूरा गल लादिया को चला और बाम जू लेखा खन गाना ओडा ना तो दाग जू होना कुछ कुसना बाय बाय ओय टाटा तो नोडे नुई कयो कदाय हम चला बुरु हम तो इच्छे बनू तमा नुई तो बुरु टुरु को तो उनटा बाय कुसिया गिए दाड़न दे कुछ यार लाले चला ना हंडे पुरुलिया पुरुलिया तो बांग बांग कूड़ा ना सुसुनिया पहाड़ सुसुनिया दे, माने देना ना दोन दोन के आर आर को समय जा कोस्टो वावारे तो अनुमाटा ते गले चला सात आठ जन आनु किंदो नोकन ताहले बाय बाय हाँ जतो के को चलाओ कना इनमें हो चलाओ कना शुरू नुगे बाय चलाओ कना नुगे बाय चलाओ कना नितो आठटा बारो रे गाड़ी ले आड़ा केदा देखी तीने टाइम लगा कना चलो लालगढ़ है लालगढ़ बाजार हटी के तीनों भीड़ गया रविवार तो और ओए नते जाना मेदिनीपुर और आले तो सोजे ले चला नौका ओना सोजे तो चला कना धेड़ुआ और नौका तो कना एकदम लालगढ़ लेका तो एकदम जहाँ दही जुड़ी नितो दो दसटा लेखा बजा करना आठटा नौटा दसटा बाबा दू घंटा लगा है ना और नितो दो सिलदे बाजार हर आड़ी को चल करना गाड़ी को ना को नकुल तो हाँ नौका रास्ता हाँ आरम्भ है ना पूरा धीरे रहना नतेन हाँ नौका ओड़ा पूरा धीरे ते हाँ कांत का देखो तो एक ही रकम के लिए अचूरो करना नोटे में टावना बॉल डाई में ना बॉल डाई रखे दमे आ डानी के ना हाँ हाँ नवाटा रास्ता मना ठीक गया या एकदम हाँ मना है না একদম এই রাস্তাটা মানে ঠিক আছে
तो एक ही रकम आचू रानी छा और ना जहाँ तैनम आयु बड़ा हजू समय शुद्ध पेला जहाँ मीड जो लहाए बांग जो गाड़ी उनिया तैनम एकदम को लाइन का को। आर नोते रना उड़ा पूरे एकदम टाली हाँ टाली थे तो उड़ा को नौका पे नेल दा और एक ही रकम गला आचुर कोना बाले ठीक दड़े का देख दन दड़ा अच्छा वो यहाँ ये ना जहाँ पहाड़ जहाँ बड़ाघाट चला के ना रास्ता ना सुर सुर तो नोरते चला होगा ना चलो पहाड़ ले चला दो ना साइड साइड तो जहाँ रास्ता चला होगा ना साइड नहीं तो ना वहाँ के तो साइड पे चला अच्छा पहाड़ माने हाँ हाँ अच्छा चलो और चेट पे लिया एक ही रकम का आचुर है पड़ा हाँ को उड़ा को तो पूरे के नोते तो एकदम टाली थे हे बाबू आया को जो वो नोते चलाओगे ना ओए चलो जा रहे के चलो हाँ को रास्ता हुडिंग हुडिंग गया ढाला रास्ता करना उना को मध्य के साइड तो फाइनली हाँ तीय हो गना हाँटा बुरु के दज होनाटा तो नागरे गोटा के हर को हजना को निले को पे गोटा गोटा मात को तड़म दा ठीक ठाक गेले हेज को तो अंडे के आचुर आचुर हजे जहां उनको बोले पूरे के गाड़ी दह मे और पूरे गाड़ी पार्किंग और बुरु नेलना हाँटा हानाटा दज होनाटा ना धारपासना दो मारंग गया मना हुरिन को मना को तो उडोंग गया को लंगा करते को दुड़ बड़ा करना प्रथम हजू से चो सेकाम चलो अभी संगीन गया उठल के दज हो उठल चलो रोगा हम बार केजी गान तो पूरे धीरी रास्ता को पूरे के धीरी रास्ता हाँ रास्ता को पूरे एकदम धीरी के ना को दुकान को हाना नवा दुकान को अगू के और पूरे के सारजम दारे में परे खूब के हर को तेंगो बड़ा करना और जिरा कना को और नवा साइड रे पूरा दुकान को मेना और नोडे तो जो पूजे टूजे पे मा ओनर ना ये को मेना नोडे सामान को और नवा दो आलपे खेल बड़ा उठिन को एड़े यानी का बाबा रे हाँ तेज कर
ওনে দেই আনি কেনা দেখি চলো বস এ একা না কয় আর কি তো কুটি কি চলা শুধু উঠান নিয়াল পা চলা কা উঠান হ্যাঁ হ্যাঁ হাড্ডি কে উঠান গিয়া নিয়াল কাতে পে দে জবা তো তিন টাইম লাগা কেনা টাইম নিয়াল স্যার তো বাজা কেনা 11:27 আর চেতান রবন দে জবা তিন টাইম লাগা কেনা আজম জন बुरु देज माड़ांग रे जहाँ नोडे बंगा बुरु चलो फाइनली देज हो लेन गे हाँ पे नल दाड़े हंगु को देख कान गना तो नेते तो फोन साब बांगा ना कारण लेंजेट गया इनो साब होये तिया वखन आड़ी समस्या को तो हंगु तो को देख तेरे ना को अनुआ को आड़ी के लेंजेट कना तो बोंगा बुरुआ दाड़े से उनको नहल लेंखान একদম পুরো পে রাখাব কত চলো ইয়া হবে আমি সাঁতাল চলা লাতার হাঁ নেলো কনা না এখনো আড়িটা গে চলো তাড়াম হইলো না গাড়ি তো নেল দাপে তিনটা গাহির গে নেলো কনা হ্যাঁ আর চাপো চাপো তে দেজ হইও কনা এখন নদা এখন হই না নুনেটা এখনো আড়িটা এখনো বাকি মেনা এখনো আড়িটা বাকি মেনা আমি তোকে চালাও না আর ইন্দো ইন্দো আপে কো দেখা লাগিতে চালা কানি আস্তে আস্তে আর নোয়া করে তো পেঞ্জাল কো পুরো কো জিরো কানা যা কো বাকো দাড়িয়া কানা আর ইহ ইহ আস্তে আস্তে উঙ্কু তো তিয়ে কেদা কয় তো আশা করি অর্ধেক রাস্তা কষ্ট তো নোয়াকে বুঝে কানা আপে কো দেখাও খাতির নুনে কষ্ট আর যদি ইং একলাইন তাহা কো তাহলে মিটিং সেটার কিয়া ওই আপে তো করেন হ্যাঁ করেন কাপ গাড়ি ও ফার্স্ট টাইম স্যার আপনার কো তো ফার্স্ট টাইম আচ্ছা আচ্ছা ফার্স্ট টাইম ই ও চেলা কা বুঝে কেনা দেখ রিকর্ডার মুজে কেনা আইডি কোটরা লাহা বারপে দাও তো তোর আর নাকে বুঝে আঙ্কু কড়া কো লাহা তালে আঙ্কু টেকলা খান দিন দেখ কো পুরো লহর চাবা কেন আনে তো ইন্দা আড়ি গান ইন আগুয়ে কোয়া তো ইনে খাতির ইন দেরি কেন বাখাই নারিন তিয়ে কিয়া আর নোয়া করে পে নেল দাড়া কো কান গিয়া জিরে কেন কো দেজ তো হইওয়া কা উনে তাড়াতাড়ি বাং রে হ আস্তে আস্তে বন দেজ মা লেঞ্জেট করে না বতর কো থাকে না কাটা কো বাজাও কো আওয়াজ তো আস্তে আস্তে গে চলো উনে তাড়াতাড়ি না দরকার বানুয়া হয় পুরো ধীরি চাটানি সে জেট কো লেদা বিরাট পুরো একদমই লহর চাবায় না পুরো এই লহর চাবায় না নুকাতে বঞ্জা নুকাতে কালকাতে নকাতে সে নকাতে সুজে হ্যাঁ হ্যাঁ চলো আর নুকু আলোর কড়া কো চলো তুনে কষ্ট কাতে আপে লাগি দিন হেজ আকনা লগন লগন ভিডিও শেয়ার চাই একদম লগন লগন ভিডিও শেয়ার দরকার চলো চলো ना को चढ़ रहा देख कना को
ओना साइड साइड ते तड़ाम खूब केटी गेल गेल लगा के हाँ ना पे तो पूरा एकदम बखान लतार हाँ पूरा नवा वगैरह खूब केटी गेल गया आस्ते आस्ते चला हुआ हाँ साफ साफ ते ना तो भूल रास्ता हनाटा भागे रास्ता था करना ना तो बाँ हज बड़ा करना हनाटा ते चला बड़ा हुई करना हो और ना तवा बहाँ और अल इना हना हाड़ को बैले लिया कस ओना संगीर जहाँ जलोकना ओना संगीर तो अंडे इन गाड़ी दह को मताले थे तो गाड़ी बाले दह लेदा और लहाते हज बड़ा होना तो इन खातिर हाँ अंका हज होना हनाते हनाते एकदम हाँडे तो अंडे तो सुविधा गया और नौका तड़ाम तो संगीन गया अंकाते आतु मेना आतु आतु तेपे हजूँ और मेन कथा हो कुली को पे जहाँ मिद दा बारदा को हजना उनको आते हजू पे ए कल के दिन ना खूब प्रिय बुझे कल के दिन देखा खूब डेंजरस और नित हजना हाँ जहाँ झारना को लेदा हाँ अंडे गाँ दा को बै तीयोग भितर हाँ जहाँ साकाम और नुक ना कोरे को जिरताल अड़ी को कष्ट चलो धारे धारे झरना को हाँ नाटागे को लैदा चेक झरना प्रसाद लहा हाँ पूरा ना को धीरी चटानी को ये बनू मैं गाबड़ गाबड़ते दज हो अड़गो समय तो नौका तो बा जा हाना साइड ते भागे रास्ता ता करना हना कटी कटी दुकान दला हजू पे चलकाम बुझे लैदा कानाय सर बुरु बंगा को बेरल छोला और सरबत दा मे तो नित जहाँ चला होना जहाँ को पूजे को अंडे बन चला और ना जहाँ दाग को आखिरीदा से अभी कष्ट को रकाबेदा और चेतान दो एकदम नेटवर्क बाय नामा गया और लातार ना जहाँ एकदम पूरे झारखंड पर धारे तो बेंगल जहाँ झाड़ग्राम धारे तो को लिया गाड़ी रास्ता चेता मे तो बी बाड़ा बांग चला बड़ा होना तो पूरा सरबत दा तीन का देखो दस टका तो इन जहाँ ओड़ा खंड उडोगी तक ही ले लिया जो हम एक गामछा पोटा तो नित कमी लगा करना तो वहाँ जिनस बेकार तो जो फार्चा होना जल तो बाबा माथा और पेचन दिए रास्ता होना चलो तो नित लेबूदा नु हेलेंगे दस टाइम पूजे को तो अंडे हज होना तीय हो আপনার নাম হ্যাঁ অসীম পাত্র ও আপনার বাড়ি কোথায় মধুপুর ওটা কোন মানে জেলাতে পড়ছে আমাদের জেলা মেদিনীপুর পশ্চিম মেদিনীপুর না ঝাড়গ্রাম হ্যাঁ ঝাড়গ্রাম আচ্ছা ঝাড়গ্রাম হ্যাঁ তো এটা মানে কবে থেকে মানে শুরু হয়েছিল আর কি হ্যাঁ আজ থেকে প্রায় কত বছর প্রায়
2000 বছর তো এই পাহাড়ের নামটা কি কানাইশ্বর কানাইশ্বর মানে মানে কিসের জন্য নামটা রাখা হলো কানাইশ্বর হলো কিসের জন্য ওই যেখানে পূজো হচ্ছে আচ্ছা আচ্ছা সর মানে মেয়ের পূজো আচ্ছা আর এইটাকে শ্রাবণ মাসে আবার পূজো হবে কাছে হবে এইখানে আচ্ছা ওটা হচ্ছে কানাই আচ্ছা আচ্ছা কানাইশ্বর আচ্ছা এটা হচ্ছে কানাই হ্যাঁ ওটা হচ্ছে সর আচ্ছা আচ্ছা তো এটা মানে কবে হয় পূজোটা আর কি এটা পূজো হয় আষাঢ় মাসের তিনটে শনিবারে তিনটা শনিবারে যত ওটা তারিখের নির্দিষ্ট নেই হ্যাঁ হ্যাঁ মানে ওই আষাঢ়ের তিনটে শনিবারে আচ্ছা আচ্ছা কুল তো তো এখানে এই সময়ে পূজা হয় না অন্যান্য সময়ে পূজা হয় এমনি দিনে আচ্ছা আচ্ছা শ্রাবণ মাসে আচ্ছা পয়লা রবিবার শ্রাবণ মাসের পয়লা রবিবার তাহলে এটা হচ্ছে সর ও এটা হচ্ছে কানাই সর কানাই তো ছেলে ও আর ছবি যেটা আছে আচ্ছা আচ্ছা তো নোটা যাহারে ওই নোটা ঘর ঠাই হয়ে কানা নোয়া তো নোটা তো হয়ে কানা কানাই আর কি কানাই যাহা কানাই বঙ্গা হয়ে আর হান্ডে হান্ডে ওনা হানা ধরে মিনা ওনা তো সর কানাই সর সান্তার গে যত মেশামেশি চলো তাহলে হই না নোডে দা তো লাতার সে পে নেল দাড়ে কানা আডিগে কাটি কাটি যা বুরু কো মেনা আ ও নো করে নেলো কানা আমরা ওর কাছে যাবা নোয়া সাইড রে লাতার ধারে যা পড়া কানা ঝাড়খণ্ড পড়া কানা আর নোয়া ধারে তো বেঙ্গল যা ঝাড়গ্রাম ডিস্ট্রিক্ট আচ্ছা রামেশ্বর কর্মকার আচ্ছা এখানে কানাই বাবার পূজা করে ও আচ্ছা আর কি বলবো আর আর ওই পাঁচটা যেটা পুজো হচ্ছে ওখানে তো বললো যে কানাই আর তাহলে সরটা মানে কোথায় হচ্ছে মা নিচে পূজা ও হচ্ছে নিচে নিচে তো এটা মানে কতদিন ধরে হচ্ছে আর কি বলতে পারা যাবে না আচ্ছা আচ্ছা না আজ থেকে প্রায় 2000 বা 100 বছর এরকম হতে পারে কিন্তু মানে সঠিকটা তো বলতে পারবো 100 বছরের মেয়ে এই ছেলে একজন ছিল বয়স্ক মানুষ হ্যাঁ বলতে পারলো না বলতে কতকাল কাল ধরে হ্যাঁ মানে একটু আন্দাজ আর কি আন্দাজে যে এত সাল হতে পারে এটা তো বংশ ধরে হয়ে আসছে তো হ্যাঁ এটাই তো এটা মানে মানে এই যে আষাঢ় মাসে তিনটে শনিবার বাদে অন্যান্য দিনেও কি পুজো হয় না সামনের বছর আবার সামনের বছর নটাতে যা পুজো হয় ওখানে ওনাতে আঞ্জম কে যা শ্রীনাথ গুরুদেব শ্রীনাথ বাসকে আর আনাতে হয় ওখানে রামেশ্বর কর্মকার আর যা আর যা কো লে কেনা সরস ছিল ওনাতে বুরু লাতার তো হেল কে তাবন আপে যা হানা ধারে কো পুজো হয় কেনা উনি তো হয় কোনায় কানাই আর নটাতে যা মারাং বুরু ওই মারাং বুড়ু আর নোটা পুজো হয়ে আর যাই সর উনি যাই পুজো উনি তো হয়ে লাতার আর কানাই সর তো মেটান কুড়ি গিদ্রে কানাই কুড়ি গিদ্রে আর মেটা কড়া গিদ্রে কানাই তো হয়ে কড়া গিদ্রে আর সর তো হয়ে কুড়ি গিদ্রে তো উকিন কিকিন না নিতুম থেকে নোয়া বুড়ু রেনা নিতুম তো হয়ে কানাই সর তো নোটা ছেলে বঙ্গা মেনা চলো নোটা বন ইয়ার লাগে হনুমান রাম